समस्तलोका सुखिनो भवन्तु। समस्तलोकाः सुखिनो भवन्तु। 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 समस्तलोका सुखिनो भवन्तु। समस्तलोकाः सुखिनो भवन्तु।
समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु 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 समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु
समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु
समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु
समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु
समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु
సమస్తలోక సుఖినో భవంతు. समस्तलोकाः सुखिनो भवन्तु. సమస్తలోక సుఖినో భవంతు. समस्तलोकाः सुखिनो भवन्तु. शान्ति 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 समस्तलोकाः सुखिनो भवन्तु. समस्तलोकाः सुखिनो भवन्तु. समस्तलोकाः सुखिनो भवन्तु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय. మీరు ఇంకోటి మీకు చెప్తున్నాను. భజన అంతా అయిన తర్వాత ఒకటి చెప్తున్నాను. మీరు లోక సమస్త సుఖినో భవంతుని. ఇప్పుడు ఈ లోకానికి మాత్రమే సమస్త తగినటువంటిదిగా మీరు భావిస్తున్నారు. అట్లా చెప్పకూడదు. ఇప్పుడు సమస్త లోక సుఖినో భవంతు. At the end of bhajans, we chant Loka Samasta Sukhino Bhavantu. It is not just one word, let all words be happy. That's what we chant. కనుక Samasta Loka Sukhino Bhavantu. సమస్త లోక సుఖినో భవంతు. Samasta Loka Sukhino Bhavantu. అది చాలా గొప్పది, విశాలమైనటువంటిది. That's a great and a wonderful feeling. లోకా సమస్త సుఖినో భవంతుంటే నీ లోకం మాత్రమే నీకు. When you utter the other way, Loka Samasta Sukhino Bhavantu, you are thinking of only your world. అది నీకు ఇండివిజువల్గా అవుతుంది. That is only individual feeling. కాదు, సమస్త లోక సుఖినో భవంతు. You have to say Samasta Loka Sukhino Bhavantu. అది అన్ని లోకాలు సుఖంగా ఉండాలి. Let all worlds be happy. అది ఈనాటి నుంచి లేక రేపు గురువారం నుంచి ప్రారంభించండి. From Thursday, you can start chanting that.